पिया मतलब हेलो बकमाली हो रामा अरे पिया पिया तारा के बात के बैठावे के कारण रहल हेलो कि हमरा समाज बाबू हम कुछ तोहरा के टेंट वाले संयोजन की थोड़ा सा कॉफी बना के चला दीजिए रोहित बाबू 2500 रुपए कॉफी बना के समाज में चला दीजिए हमरो के फिर 500 रुपए पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार हर साल यही तरह आयोजन होत रहो हां पिया मतलब वाक्य माली हो रामा पिया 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 मतलब वाक्य मालिक हो रामा पिया पिया मतलब बाबा के मालिक हेलो हे मॉनिटरवा में तन देले जा बहुत आवाज में हवा कर देता रहे कहि के गइले बाहर आ जाई कुछ दिन में लौट के आई गइले बाहर आ जाई कहि के गइले बाहर कही के गईले बाहर आ जाई कुछ दिन में लौट के आई कही के गईले बाहर आ जाई थोड़ा ही दिन में बन गईले मुखाली हो रामा पिया पिया रामते से पियवा बोलता छीन छान के रखी हाँ खरिहान आई आई छिलल रही हो छीन छान के रखी हाँ खरिहान क्या है मैं हगाड़े आई हो कुंवारा अच्छा नहीं हो छिलबू काठी मार के जार दिया मैं खेल जार जुड़ के रखी हाँ खरिहान जार जुड़ के रखी हाँ खरिहान तवरी करे आई हो कुंवारा जार जुड़ के रखी हाँ खरिहान तवरी करे आई हो कुंवारा छीन छान के रखी हाँ खरिहान आई हो जार जुड़ के रखे हाँ खरिहान
बहुत सुंदर बहुत सुंदर